जय श्री झूलेलाल। अॼु मां महिंद्रा जे शोरूम में आई आहियां। तव्हांखे ॿुधायां जेको बि मां 2 सालनि खां जेको बि सोशल मीडिया ते महिनत कई आहे, फेसबुक हुजे, इंस्टाग्राम हुजे, यूट्यूब हुजे, सॼी महिनत जी कमाई खणी अॼु मां कार ख़रीदण लाइ आई आहियां। और तव्हांजी जानकारी लाइ ॿुधायां, अॼु मुंहिंजे पति परमेश्वर जो जनम ॾींहुं आहे, 28 जुलाई जो मुंहिंजे हस्बैंड जो बर्थडे आहे। त मां उन्हनि खे इहा गाॾी गिफ्ट बि कया मुंहिंजे 2 सालनि जी कमाई जी। हाणे बिना वक़्तु गवाए ॾिसूं था कहिड़ी कार आहे, तव्हांखे बि ॾेखारूं था। 1 2 3 स्कॉर्पियो। यह असानी गाड़ी स्कॉर्पियो JD10, यह असाके पई है 25 लाख रुपया। कल हम सबसे पहले यहाँ आए, हमने गाड़ी पसंद करी, हमको ये गाड़ी पसंद आई। और पता है आपको, ये गाड़ी जब लेने जाते हैं स्कॉर्पियो JD10 तो उसके ऊपर 3-3 4-4 महीने की वेटिंग लगी रहती है। अविनाश जी ने हमको 1 दिन में वो गाड़ी प्रोवाइड करवा दी है। और ये गाड़ी आपकी जानकारी के लिए बता दूँ, ये हमने कोई लोन पे नहीं ली है, कैश पे ली है। कल हमने 50,000 देख दिए थे, आज हम पूरी रकम देके ये गाड़ी अपने नाम करके लेके जा रहे हैं। 2 सालन में मां ॾाढी मेहनत करी सोशल मीडिया ते। यूट्यूब ते भी मुंहिंजा हिंदी चैनल भी आहिनि, सिंधी चैनल भी आहिनि, और फेसबुक ते सिंधी चैनल आहिनि, इंस्टाग्राम ते आहिनि सिंधी हिंदी चैनल। और मां काफ़ी प्रमोशन भी किया था। इन वीडियोज़ में ॾिठा ई हूंदा, जीअं मां हरिद्वार में विया, फेमस जैन चाट भंडार जा गया, और जीअं मां अयोध्या में भी तव्हां ॾिठा होना, सिंधु राम सिंधु भवन में, मां उन्हनि जा भी प्रमोशन कया। ॿी जानकारी मां तव्हांखे सॼी लॉन्ग वीडियो में ॾींदसि। जय श्री झूलेलाल।